હેલો વિદ્યાર્થી મિત્રો એજ્યુટેકનો ચેનલમાં આપનું સ્વાગત છે આજે આપણે શીખીશું ધોરણ છ વિષય હિન્દીની સ્વાધ્યન પોથીનું પાઠ એક દયાલુ શિકારી નવી સ્વાધ્યન પોથી મુજબ ભાગ એકની અંદર પાઠ એક દયાલુ શિકારી પાઠ આવે છે દયાલુ શિકારીના પ્રશ્નોના જવાબની સમજ મેળવીએ सौ प्रथम प्रश्न नंबर एक सही विकल्प चुनकर रिक्त स्थान में खरे की निशानी कीजिए एक शिकारी हिरणी को कहाँ ले गया घर अस्पताल जंगल या नदी तट पर साचो जवाब थ अस्पताल ले गया बे दयालु शिकारी चित्र कहानी में इनमें से कौन नहीं है शावक शिकारी हिरणी शेर इनमें से शेर नहीं है तरण इनमें से कौन सा प्राणी जंगली नहीं है बाघ हिरण गाय के चीता जवाब थे गाय जंगली प्राणी नहीं है त्यार बाद, सवाल नंबर चार शिकारी की गोली हिरनी को कहाँ लगी पेट में सिर पर टांग पर के गले में जवाब थे पेट में लगी पाँच दयालु शिकारी चित्रवार्ता किस मूल्य पर आधारित है दया देश प्रेम करुणा के पशु प्रेम जवाब थे पशु प्रेम पर आधारित है छ दिल पसीज जाना मुहावरे का सही अर्थ होता है दया आना मर जाना अत ब्रह्म होना के रोना जवाब थशे दया आना सात शिकारी को पछतावा क्यों हुआ है शिकारी ने गोली मारी थी इसलिए हिरनी की आंखों में आंसू देखे थे इसलिए हिरनी ने शावक का जन्म दिया था इसलिए या फिर हिरनी को अस्पताल ले गया જવાબ થશે શિકારીને હિરનીકો ગોળી મારીથી ઈસલીએ ત્યારબાદ સવાલ નંબર આઠ દયાલુ શિકારી કહાની સે ક્યાં શીખ મિલતી હૈ સાચો જવાબ થશે પશુ પક્ષી કે પ્રતિ સદભાવ રખના હમારા ફર્જ હૈ આ શીખ મળે છે ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર બે નિમ્નલિખિત વાક્યો કો કહાની કે ઘટનાક્રમ મેં લીખીએ અહીં કેટલાક વાક્ય આપ્યા છે તે આપણે વાંચવાના છે સમજવાના છે અને વાર્તાના આધારે ક્રમમાં ગોઠવવાના છે વાર્તાના આધારે ક્રમમાં ગોઠવતા પહેલું વાક્ય થશે એક બહુત ઘણા જંગલ થા બીજું વાક્ય થશે હિરની મેં ટહલ રહી હતી ત્રીજું વાક્ય થશે શિકારીને હિરની પર ગોલી ચલાઈ ચોથું વાક્ય થશે શિકારી હિરનીકો અસ્પતાલ લઈ ગયા અને પાંચમું વાક્ય થશે શિકારી હિરનીકો જંગલ મેં છોડ આવ્યા આ રીતે આપણે વાર્તાના ક્રમ અનુસાર લખીશું ત્યારબાદ प्रश्न नंबर त्रण प्रश्नों के उत्तर लिखिए एक हिरनी जंगल में क्या क्या खाती होगी जवाब जवाबदश हिरनी जंगल में घास और पेड़ पौधों के पत्ते खाती होगी बे हिरनी के समीप जाकर शिकारी ने क्या किया हिरनी के समीप जाकर शिकारी ने देखा कि उसकी टांग में गोली लगी है और उसल ने मारे उसल ने लखायु त्या तुम्हारे उसने लखूँ एक शावक को जन्म दिया है फिर उसने हिरनी की देखभाल की और उसको अस्पताल ले गया प्रश्न नंबर अ प्रश्नों के उत्तर लिखिए एक हिरनी जंगल में क्या क्या खाती होगी हिरनी जंगल में घास पेड़ पौधों के पत्ते खाती होगी त्यारबाद सवाल नंबर त्रन शिकारी हिरनी का शिकार क्यों करना चाहता था शिकारी मांस के लिए हिरनी का शिकार करना चाहता था चार शिकारी हिरनी को कहाँ ले गया शिकारी हिरनी को पशुओं के अस्पताल में ले गया प्रश्न नंबर त्रौ ब प्रश्नों के उत्तर लिखिए एक शिकारी ने हिरनी के साथ कैसा व्यवहार किया शिकारी ने हिरनी के साथ दयापूर्ण व्यवहार किया क्योंकि उसकी दशा देखकर शिकारी को दुख हुआ था બે આપને કિન કિન પ્રાણીઓ દેખા અહીંયા તમે જે પ્રાણીઓ જોયા હોય તે તમારે લખવાનું છે મેને ઈસ પશુઓ કો દેખા હૈ ગાય બકરી ઘોડા હાથી કુત્તા બંદર બિલ્લી ઊંટ ઓર ગધા આ સિવાય જો તમે બીજા કોઈ પ્રાણીઓને જોયા હોય તો તમે તેના નામ પણ લખી શકો છો ત્રણ પશુ પક્ષી કે પ્રતિ અમે કેસા વ્યવહાર કરના ચાહીએ અમે પશુ પક્ષી કે સાથ દયા ઓર પ્રેમ ભાવ કે સાથ उनकी रक्षा करनी चाहिए ना कि उन्हें परेशान करना चाहिए चार जंगल में कौन कौन से प्राणी रहते हैं जंगल में शेर बाघ हाथी हिरण, भालू लोमड़ी सियाल खरगोश बंदर आदि जानवर देखने को मिलते हैं प्रश्न नंबर चार दयालु शिकारी कहानी अपने शब्दों में लिखी है यहाँ अब वार्ता लिखवानी ने एक शिकारी था एक दिन उसे हिरण का मांस खाने की इच्छा हुई वह बंदूक लेकर जंगल की ओर चल पड़ा जंगल में शिकारी ने एक मोटी ताजी हिरनी देखी वह दूर से दौड़ती हुई उसकी तरफ ही आ रही थी शिकारी एक पेड़ के पीछे छिप गया और हिरनी की ओर निशाना साधा दौड़ती हुई हिरनी निशाने की सीध में आते ही शिकारी ने गोली छोड़ी गोली की आवाज़ सुनकर जंगल में दूसरे हिरन इधर उधर भागने लगे शिकारी हिरनी के पास गया उसने देखा कि हिरनी ने एक छोटे शावक को जन्म दिया है शिकारी की गोली हिरनी की टांग में लगी थी हिरनी की आंखों से आंसू बह रहे थे यह दृश्य देखकर शिकारी का दिल भर आया उसे बहुत पछतावा हुआ जंगल से कुछ दूरी पर ही पशुओं के इलाज के लिए अस्पताल था शिकारी हिरनी और उसके बच्चे को वहां ले गया डॉक्टर ने हिरनी की टांग में लगी गोली निकाल दी और घाव पर मरहम लगा दिया इलाज से हिरनी को आराम मिला शिकारी हिरनी को बच्चे के साथ जंगल में छोड़ आया प्रश्न नंबर पांच वर्णों को कोई भी मात्रा लगाकर महत्तम अर्थपूर्ण शब्द बनाइए। बनाई अँदाहरण आपेलू पतंग पानी पीला पुत्र आवा शब्द बनाया है एव रीते आपेला वर्ण ने आधार शब्द बना रमत राज्य रक्षक रविवार આવા શબ્દ બનાવી શકાય મેં અહીંયા જે શબ્દ બનાવ્યા છે એના સિવાયના અન્ય શબ્દો પણ તમે બનાવી શકો છો મેં બનાવેલા શબ્દ જ લખવા જરૂરી નથી સ સ થી સામાન સાલ સરિતા સફેદ ગ થી ગાય ગધા ગાંવ ગોબર થી જગ જગત જનતા જોશ લ થી લાભ લાગ લૌકી લગાન આવી રીતે તમે શબ્દ બનાવી શકો છો त्यारा प्रश्न नंबर छ चित्र देख कर कहानी लिखी अहिया एक चित्र वार्ता आप चित्र ने आधार अपने वार्ता शकाय चतुर कौवा एक बार एक कौवे को एक रोटी मिली वह रोटी लेकर उड़ता हुआ एक पेड़ की डाल पर जा बैठा इतने में एक लोमड़ी पेड़ के नीचे आई उसकी नजर कौआ की रोटी पर पड़ी उसके मुंह में पानी आ गया उसने सोचा कौवे को मूर्ख बनाकर मैं उससे रोटी ले लूँ लोमड़ी ने कौवे से कहा कवा भैया कवा भैया कोई गाना सुनाइए ना आपका गाना मुझे बहुत मीठा लगता है कौवा लोमड़ी की चालाकी समझ गया उसे लगा कि लोमड़ी रोटी पाने के लिए यह नाटक कर रही है कौवे ने अपनी चौंस की रोटी अपने पंजे से पकड़ ली और वह जोर जोर से काव काउ करने लगा यह देखकर लोमड़ी आश्चर्यचकित रह गई अरे यह कौवा तो समझदार लगता है ऐसा वह मन ही मन बोली और चलती बनी फिर कौवे ने मजे से रोटी खा ली सचमुच अपनी झूठी बड़ाई सुनकर हमें गुमराह नहीं होना चाहिए प्रश्न नंबर सात विभाग अ में दिए गए शब्दों के विरुद्धार्थी शब्द विभाग ब में से ढूंढकर सही जोड़ बनाकर लिखिए और वाक्य में प्रयोग कीजिए अँ अथी ब विभाग मे साचू जोड़ को शोधवानु है ઉદાહરણ છે દયાલુ તો નિર્દય એના બે વાક્ય બનાવેલા છે આગળના વાક્ય બનાવવાના છે સ્વસ્થ તો અસ્વસ્થ વાક્ય બનાવીશું બો કાફી સ્વસ્થ પહેલવાન હૈ બીજું વાક્ય બનાવી શકાય બુખાર હોને સે મોહન આજ અસ્વસ્થ હૈ ખુશ તો ના ખુશ વાક્ય બનાવીશું મેં આજ કાફી ખુશ હું મેં આજ કાફી ખુશ હું લખવું અહીંયા ભૂથી હે લખાયું છે पिताजी ने डाटा इसलिए आर्य आज नाखुश है जन्म तो मरण वाक्य हिरनी ने एक शावक को जन्म दिया बीजू वाक्य बना शाय किसी न किसी दिन मरण निश्चित है आ रीते तुम वाक्य बनाशो बाद प्रश्न नंबर आठ निम्नलिखित वाक्यों में से संज्ञा शब्द को रेखांकित कर वाक्य फिर से लिखिए अँ आप વાક્યમાંથી સંજ્ઞા શબ્દ શોધવાનો છે એને નીચે લીટી કરવાની છે અને વાક્ય ફરીથી લખવાનું છે મહેશ હર રોજ મંદિર જાતા હૈ અહીં મહેશ સંજ્ઞા છે મેં અંબાજી ગયા હતા અહીંયા અંબાજી સંજ્ઞા છે ત્રણ કા ફૂલ મુજે પસંદ હૈ અહીં ગુલાબ કા ફૂલ ફૂલ છે એ સંજ્ઞા છે હિમાલય કી ચડાઈ બહુ જ કઠિન હૈ હિમાલય સંજ્ઞા છે આજ બિલ્લી સારા દૂધ પી ગઈ બિલ્લી સંજ્ઞા છે આ રીતે તમે સંજ્ઞા શોધી નીચે લીટી કરીશો ત્યારબાદ પ્રશ્ન નંબર નવ નીચે દી ગઈ બાતુની કછુઆ ઓર પ્યાસા કૌવા ચિત્ર સે કોઈ એક કહાની લીખીએ અહીંયા છે લપલપયો કાચબો અને તરસ્યો કાગડો એ બે વાર્તાઓ છે તે વાર્તાઓ આપણે લખવાની છે એમાંથી તમે કોઈ પણ એક વાર્તા લખી શકો છો એક તાલાબ થા ઉસમે એક કછુઆ રહેતા થા વહ બહુ બાતુની થા વહી દો હંસ ભી રહેતે થે वे उसके अच्छे मित्र बन गए थे एक साल वहाँ बरसात बहुत कम हुई तालाब का पानी सूखने लगा हंसों ने कछुए के साथ दूसरे तालाब पर जाने का निश्चय किया वे एक लकड़ी ले आए और उसका एक सिरा अपनी अपनी चोंच से पकड़ लिया बीच का भाग कछुए ने अपने मुँह से पकड़ लिया हंसों ने कछुए से कहा भाई तुम रास्ते में बोलना मत बोलोगे तो लकड़ी मुंह से छूट जाएगी और तुम नीचे गिर पड़ोगे दोनों हंस कछुए को लेकर उड़ने लगे रास्ते में एक गांव आया गांव के लोग इस प्रकार कछुए को लेकर उड़ते हुए हंसों को देखने के लिए जमा हो गए लोगों को देख कछुए से चुप न रहा गया उसने बोलने के लिए अपना मुँह खोला उसी समय लकड़ी उसके मुंह से छूट गई और वह जमीन पर गिर पड़ा और मर गया अभी रीते तुम्हें वार्ता लखी सको छो त्यारा प्रश्न नंबर दस शिकारी की जगह आप होते तो क्या करते लिखिए यहाँ शिकारी की जगह तमें हो तो शूँ करो ते लिखवा है शिकारी की जगह अगर मैं होता तो भी शिकारी की तरह ही करता हिरणी और उसके बच्चे को अस्पताल ले जाता और उसकी रक्षा करता और उस शिकारी के जैसे ही उसकी देखभाल करता और जब वो ठीक हो जाए तब उसको जंगल में छोड़ आता આવી રીતે તમે હોય તો શું કરો તે લખવાનું છે વિદ્યાર્થી મિત્રો ધોરણ છ ના હિન્દી વિષયના સ્વાધ્યાન પોથીના તમામ પાઠના વિડીયોઝ આપણી ચેનલ પર ઉપલબ્ધ થશે તમે તે પ્લેલિસ્ટમાંથી મેળવી શકો છો આપણી ચેનલ પર ધોરણ છ સ્વાધ્યાન પોથી ભાગ એકનું પ્લેલિસ્ટ મળશે તેમાંથી ભાગ એકના તમામ વિડીયોઝ જોવા મળશે થેન્ક યુ દોસ્તો એજ્યુકટેકનો ચેનલ તરફથી વિડીયોની હાળવા બદલ આપનો આભાર આવા બીજા વિડીયોઝ નિહાળવા માટે અમારી યુટ્યુબ ચેનલ એજ્યુકેકનો અત્યારે જ સબસ્ક્રાઈબ કરો આભાર દોસ્તો